आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। से चढ़ल बा चुनाव तहिया से घूमे गाँव गाँव, जहिया से चढ़ल बा चुनाव तहिया से घूमे गाँव गाँव। उ तो दुनू अपन हाथे सुन कर जुड़े ले गावे गावे घूमी भोटावा बटोरेली आ मालावा के माई मुखिया लड़ेली। गावे गावे घूमी भोटावा बटोरेली आ मालावा के माई मुखिया लड़ेली। डीजे मोहित राज मालावा के माई मुखिया लड़ेली। गावे गावे घूमी भोटावा बटोरेली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। एक तो 5 साल से बाड़ी चुनाव में हारते हो, अब की पार विजयी हुई है बाटिल के धारते हो। एक तो 5 साल से बाड़ी चुनाव में हारते हो, अब की पार विजयी हुई है बाटिल के धारते हो। बाटी हो सबको सपोर्ट, सब दिए इनके वोट, नहीं अपना विरोधियों से तनी डरेली। गावे गावे घूमे भोटावा बटोरेली आ मालावा के माई मुखिया लड़ेली। गावे गावे घूमी भोटावा बटोरेली आ मालावा के माई मुखिया आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राइटर अरबिया चंदन लगाओ तारे नारा हो, एक ही तो महिला रसे भैल बाड़ी खड़ा हो। राइटर अरबिया चंदन लगाई तारे नारा हो, एक ही तो महिला रसे भैल बाड़ी खड़ा हो। बाटे पूरा पर चार इहे जीती है अब के बार, राहुल राजा धानी पर पूरा जिम्मा छोड़ेली। गावे गावे घूमे भोटावा बटोरेली आ मालावा के माई मुखिया लड़ेली। गावे गावे घूमी भोटावा बटोरेली आ मालावा के माई मुखिया लड़ेली। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।